का भइल भाई? बुलाओ अपना पापा के। जल्दी करो जौन करे के बा। लेट होता, बुलाओ जल्दी से, फैसला हो जाओ। जल्दी करो जल्दी। ठीक बा। ए जो ना बाबूजी के बोला लिया, काहे लेट कइले बड़ा? कलहन क्या होते बने जाता नहीं देखा नहीं। जा जल्दी जाके बुला के लिया यार। आओ तरन 2 मिनट रोकी लो। आओ तरन हम जौन बात रउरा लोग से कहत नहीं उ बात के हमरा समझत नहीं लो। हाँ तनी बढ़िया से फैसला रउरा लोग के कह देवे के बा। काहे से कि हमरा संगे बड़ा ना इंसाफी को होता ना होई ना इंसाफी। बुलाओ। आओ तरन बाबूजी। तो पंचायती बैठा दिले बा। हाँ चलो बुलाओ चलो। तनी हिसाब से तनी ठीक बा। हमरा के रउरा लोग ना इंसाफी जौन हमरा संगे होता टे आइए गेलन है। बैठो। बैठे के। हाँ तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। अरे जी हाँ तो का भइल बाटे? का फैसला करे के बाटे? भइल का बाटे जौन आदमिया पंचायत बैठैले बा ओकरे से पूछा जो काहे खातिर पंचायत बैठैलक ह। अरे बाप रे। का भइल बा हो? देखी भइल ई बा न कि हमारा बंटवारा करावे के बा। हमरा हिस्सा चाहिए। जौन हमार हिस्सा निकलता हम बाबूजी से कहीं कि हमार हिस्सा उ दे दो, तो हिसाब इनकार करतरन कि हम हिस्सा ना दे, हमरा के मारे पड़तरन। तो हमरा इहे कहे के बार उरा लोग से कि इनकर हम लइका हई तो का में हमार हिस्सा ना भइल कि ना भइल, तो हमार हिस्सा मंगवा दिलो इनकरा से। बैगन। का पारे जी? हाँ तब काहे हिस्सा नहीं खे दिया लड़का के? हिस्सा दे देवे के चाहिए, काहे इंसाफी होता हाँ दिया जाओ हिस्सा दिया जाओ। देखी सरपंच साहब, कहे का मतलब बा गाछ काहे खातिर लगावल जाला? अब देख तू छाव खातिर। छाया अब तू खातिर। गया बेटा, अब तू गया। देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। देख कहे का मतलब बा जे जब लड़का के जन्म दिया गई बाप मतारी के हक बनेला ओकरा के पोस पाल के बड़ा कर देवे के, कुछ कामयाबी जगह पर ओकरा के ले जाके बैठा देवे के। ठीक बा? हाँ ठीक बा। बेटा के का फर्ज बनेला जे जब हम अपना पैर पर खड़ा हो गए तो बाप मतारी के त्याग दी? ऐसन बात बा? ऐसन बात बा? हाँ ये न बात बा। अभी 2 भाई बड़न, ई मांगत रहन जे हमार हिस्सा जौन होत हवे 2 भाई में आधा हमार दे दो। तब तो छोटको कही जे आधा हमार बोल दे दो। अभी हमनी दोनों प्राणी जिंदा बानी सन, तो आधा ई ले ले आधा ऊ ले ले। ठीक बा? अब हमनी दोनों आदमी का करम सन, हाथ में कटोरा लगे भीख मांगम सन आ फुटपाथ पर रहम सन हमनी? एकदम नहीं, तो गलत बा। ये तो गलत बा का भाई? अब सुनी लोगिन एमे बात का बा। ई यहाँ से बाहर गए कमाए खातिर, बैगन। कमा उमा के ई बेचारू का कइले बड़न जे ये अपन शादी बियाह ओइजा कऽ लेले बड़े। अच्छा परदेसे में? परदेसे में। अब इनकर मेहरारू चढ़ा बढ़ा के इनका के भेजले बिया जे तू अपन वहाँ के हिस्सा लेके आ बेच के आवा यहाँ फ्लैट लियाई। अच्छा तो ये तो फ्लैट ले लेना तो यहाँ से हमेशा खातिर चल गए। अब बाप रे। आ इनकर देखा देखी कहीं छोटको इहे बतिया करे तो हमनी कहना योर के लगम सन। रोवा लोग सोची, रोवा लोग पंच बैठल बनी तो रोवा लोग पंचायती करे आयल बनी लोग, पहले सोची लोगी। अगर जब सरपंच साहब देखी अगर जे लेखन अभी हमरा साथ में हो रहल बा ओ लेखन राउर लड़का अगर रुआ साथ में करे तो रुआ का करेम? देम हिस्सा ना। हिस्सा के हकदार बड़न ई। तनी बतियाओ तरन कबो ऐसा नहीं कि मियाज हमार खराब हो जाता ना, लेकिन वो बात जायज कहता रहन। माने ये में जायज कौन बात कहतर? मान के चले हम इकर लइका बन त हमार फर्ज बा, इनकरो फर्ज बा कि हमार हिस्सा भइलो में। तो ताहरो तो कुछ फर्ज बनता माई बाप के करे के। तो हम कहत नहीं कि बियाह के कहत रहनी तो टालत रहलन, इतना उम्र हो गइल बियाह ना कइलन, तो जाके हम अपना से कर लेनी बाहर में।
अब हम बाहर में सेटल हो गए वो जी हमारा रहे के बाटे तो कनी कि वो जी घटत पैसा तो कनी हमार जमीन बेच के दे दो हमारा हिस्सा के कि वहाँ जाके हम अपन फ्लैट लेम तो मारा तरन हमारा के तो फिर ई कहाँ जो हन इनकर खेवा खर्चा के चलाई बाना छोटका उनकर ओकरा संग रही हन बाना छोटका करे के संग रही हन आ तहार फर्ज का कहता तो अब हम जेठ लइका हुआ तब हम का करियो वो जी हम सेटल हो गइल बने हमार बिजनेस हो गइल बा वो जी से छोड़ के तू थोड़े तो आए। सेटल हो गइल तो इनको के तो सेटल करबलो भाई दू ई कहाँ जो हन बूढ़ पुरानी आदमी तो इहो तो घरे में सेटल बड़ा नु जमीन जायदाद बढ़ले बा सब कुछ बाटे छोटका तो बढ़ले बा तहार हिस्सा लेके तू अपन बेच देता रह तो खइहन कहाँ से हम कुछ नहीं की जानत हमारा हिस्सा मांगवा दिलो बस हम हिस्सा बेच के हम अपन जाम बाहर में बैगन ये बकिया छोटका को है तब का लगी हाँ तो छोटका से पूछा एक वो बार ये कह के हमरो हिस्सा दे दो ही लोग ले तब? तभी कहां जाई है तब कहाँ जाइ हन कहाँ जाए कहाँ रही हन तब पारे जी हां का होखो ये हिसाब से तो हिस्सा इनकर ना भइल हां लेकिन कानूनन के थी और लड़का के हिसाब से तो हिस्सा भइल भाई हां तो एगो काम होखो बोली हिस्सा 3 जगह लाग जाओ हां 25% इनका के दियाओ बैगन 25% छोटकू के दी हां आ 50% अपना लगा राखी काहे के 25% दिया इनकरा के काहे के दिया इनकरा के तो ई काम हमरा आधा चाहिए तारा कहला से आधा चाहिए आ इनकर जीवन नहीं खे तो इनकर जीवन में घर नहीं खे नहीं खे कहाँ खाई लो घर नहीं खे घर तो इनकरे ना मेनू बस कमाता रहन रौरा लोग बनी लोग फैसला करे कि औरी फंसावे खातिर एकरा के रौरा लोग जाई लो यहाँ से रौरा लोग काम नहीं खे जाई लो यहाँ से कहाँ ले लो हलो पंचायत करावे के हमरा लेवे के बा हम आधा ले लेम इनकरा से आज देखा तो नहीं केगो ना दिहन आधा ही चले के का पारे जी चलो तब पारे जी हाँ अब फरियावत रही लो हमने चलते नहीं सो हां जाई लो माने वाला नहीं जाई लो रौरा लोग का काम नहीं खे सुने लोग रोकी लोग ये हिस्सा मांगा तरन हम दे देता नहीं क्या के हिस्सा अब वही ने ठीक ना बा ना ना रौरा जाई लो रौरा लोग काम नहीं खे हमरा आधा लेवे के बा इनकरा से हिस्सा हम ले ले रौरा जाई लो है ना रौरा लोग है काम ना नहीं खे तारा हिस्सा चाहिए हां हमरा आधा चाहिए 1 मिनट है सरपंच साहब तनी 1 मिनट सुनिए नहीं आई लोग 1 मिनट सुन के चाहिए आई अब तू गया बेटा कहे का मतलब बा जे इनका के हम हिस्सा दे देता नहीं ई यहाँ से बेच बाच के ई चल जइहन ई फिर वहीहन ना जब से गोइल बना तब से एगो चौवनी हमरा लगा नहीं देले ठीक बा तो ई हिस्सा के हकदार बना इनका के हिस्सा हम दे देता नहीं ठीक बा नु हाँ तो हमरा चाहिए हमरा आधा चाहिए हमरा हिस्सा तोरा ना हिस्सा रहनी है। चाहिए? हम जाएम हम बाहर जाएम अपन तेरा हिस्सा चाहिए हिस्सा चाहिए तेरा बाबू मार सदके मार तू। हिस्सा चाहिए तेरा हाँ हिस्सा चाहिए हाँ करे हिस्सा चाहिए तोरा ये बोल लाठी चाहिए हिस्सा हाँ ठहर ले हिस्सा देता नहीं हिस्सा हाँ है ना आओ जाओ ना हाथे गोड़े आयल बड़े वही हाथे गोड़े चल जाइए यहाँ से मत आइए घर ना तूर तार दे साफा फिर जाऊँ लायक ना रहे वहाँ गले कहीं सा हाई कोर्ट में जाएम अब जो दोनों जना को होई जो उपाय हाँ करवाएम। जो तेहू ऐसे होशियार बन फिर अभी फिर से मन होशियार बन हाँ? हाँ? भाग जाए यहाँ से हिसाब करा देम दोनों जना फिर कहते हैं चल जाए यहाँ से बुझाइतन कर लिए जो ऊपर ले जाएम ऊपर ले जेगो होई होगा करम तार लोग के अब वह बाकी बाजे काट के फेंकनी ना तारा के घसीटवा के ले जाएम थाना फिर में। तारा दे तार मुँह ना देखिए नु काट के फेंक देम हेलो देखो तनी नु तू लोग केंगो नहीं खोलो देता हमारे हिस्सा देखो तनी फिर चल जाए यहाँ से जहाँ से आयल बड़ा कहाँ हाँ बातें नहीं खन बुझा ना, ठीक पंचायती कइले बा। बैठैलन पंच के भी बात नहीं बहुत खन अच्छा काम बहुत अच्छा काम कइलो हो हैं? बहुत बढ़िया काम कइले बड़ा ऐसा आदमी के इहे उपाय करही के चाहिए ई काम तो तारा एकदम पहले ही करे के चाहिए दशा ना भई रही था अरे अब का बताओ जा बहुत अच्छा कइला बहुत अच्छा कइला, कोनो चलो। बात नहीं का बोलू ना यहाँ हिस्सा मांगे ना मांगे उल्टा धमकी देता है हाई कोर्ट में ले जाए हाई देखो, कोर्ट बाला, कोर्ट धमकी तक खोजा था ऐसा हाँ। लड़का के जास ले ले ठीक बा ठीक बा चलते नहीं सामने, हाँ? ठीक बा प्रणाम प्रणाम कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम।